जोहार एंड आदिवासी ब्लॉग में सब कोई के जोहार जाना थी। सो सुबह सुबह पिछू देखा था कि मोर बाइक के मोबाइल डाउन करत हो, काफ़ी दिन हो चुके और अच्छा नहीं लगत रहे ओकर से मैं डाउन करत रहा। सो जल्दी जल्दी डाउन करेटा भालो एक्चुअली। और मोर संगे है मिस्त्री हमनी के घर से हमनी के दोस्त लगे, खूब अच्छा मैकेनिक भी है और यहाँ गैरेज खोले दिए। सो गैरेज तक मैं देखाम, प्रथमे मोबाइल कोनटा डालो थी ओटा देखाबी। सो मिस्त्री के साथ यार मोबाइल कितना टाइम में दिखाई देती अपने सके। बहुत काफ़ी मोबाइल है और उतना प्रॉब्लम नहीं है बाइक टाइगर। सो এটা मिस्त्री और मैं मोबाइल डालो तो की बेस्ट क्वालिटी की नहीं थोड़ा मिस्त्री बताए। और अपने सब भी मोबाइल तक डालबा दाम तक नेट रहा। विशेष करके अनुरोध जना था मैं हमने के अमृत भाई के, सो मोबाइल के थोड़ा बताई दे एक क्वालिटी के बारे में, एक हेरी के बारे में थोड़ा अच्छा हो। सो पुन प्रथम जोहार मोर फर्स्ट ब्लॉग में और मैकेनिक के ब्लॉग में, सो आदिवासी के माने चैनल में। और इके अपने सब बताई थोड़ा। और मोर हाथे पान है, पान खाम तार पीछे पान खाम। पहले मोबाइल के बताओ इके माने हाई माने कीरकम किया है, इके नाम की लगे? सार्बो। सार्बो এটা এখন নতুন নিকল है BS6 এর খাতির आई है। नॉर्मल बाइक में भी भराई पारेला। এটা এটা मोबाइल की होते माने ग्रेड एकर है 20W50, जोनटा एक four stroke bike normal में चलेला। मिनिमम 150 सीसी के भीतर में होले से आराम से चली और 150 ऊपर भी भराई पारी, कोनो टेंशन नहीं है। এটা सब मोबाइल केरकम तो नहीं सब जाने लगे, बहुत तो दरकार नहीं है। मोबाइल के क्वालिटी भी देख ली, खूब सुंदर है, खूब सुंदर ना मोबाइल। এই যে देखो रनिंग खातिर long long running, long journey आराम से मारे पारबे। এটা भराई के तो कोनो प्रॉब्लम तो नहीं नहीं मिले ना। गाड़ी যদি 2 साल पुराना है तो 1200 किलोमीटर चालाक पारबे। 5 साल पुराना হয়ে গেলে সে 1000 কিলোমিটার চালাই के चेंज कर देले से ভালো হয়। বাইকের উপর ডিপেন্ড रहला এটা कितना कितना चालाक पारबे ওটা। तो नाम लगे सर्वो ऑयल मोबाइल लगे। सो काफ़ी बेस्ट क्वालिटी, अच्छा क्वालिटी और के रेसिंग में भी अच्छा ये गाइड करी अपने सबके भी। और डलवा तो এটা डलवा विशेष करके এটা खूब अच्छा मोबाइल लगे। और इके दुकानटा देखा तो पहला ही जागुन में रहे, काफ़ी 4-5 साल वहाँ रहे, मैं जात रहन जखन तखन। सो आगे मोर बाइक नहीं रहे तो ओटा कारण से हले भी एक तो जार तर बाइक लेके हले मैं मोबाइल डाल देते रह, किबा की भी बनाए देते रह। और ओटा ओटा है और पीछे आरो इकेर দোকানটা দেখাই খোঁজো তো কিরকম है কিরকম নাই आबा এই तिनाली দিয়ে से आबा वीडियो सो एक पर पीछे দিয়ে और हमनी के जागुन দিয়ে से এদিকে सो एक परबा। सो मैं बोर्ड দেখাই দেন। सो बोर्ड है यहाँ डिहिंग डिहिंग ऑटोमोबाइल नियर जागुन घाट और district Tinsukia Assam dealer contact number है। सो यहाँ अपने से कांटेक्ट करके भी कोनो जहाँ भी राती भी जहाँ भी प्रॉब्लम होले से कांटेक्ट नंबर देखो तो अपने से कांटेक्ट नंबर में तो नियरी करबा आई जाए। और are एक डीलर है सामने में खूब सुंदर सा माने वो भी नया नया। और डीलर के कितना दिन होले कितना दिन नहीं थोड़ा मैं लुक देखा था। और किरकम है इसो के बाइक साइक ज़्यादा है ना और कस्टमर भी खूब अच्छा है। और हमनी के घर के सामने में है, कोनो प्रॉब्लम नहीं के। अच्छा भाई सुन तो একটা বিশেষ বাত, রাইতে কোনো যদি প্রবলেম হলে সে কেউ ফোন করলে যাবেন না, আমি কন্টাক্ট নাম্বারটা বোর্ড দেখাই দিলাম। একটা बात है ওটা में भी বেশি দূরিয়া হলে তো যাই नहीं পারো, যাই नहीं পারো। 2-4 किलोमीटर के ভিতরে হলে সে তো সার্ভিস পাই যায়, সার্ভিস পাই যায় না তো ও হাকালে তো কাম করে দেবে, করে দেন। हाँ तो अपने सब देखो थे कि फोन करबा যদি हाका थे तो नहीं तिनाली में आजे पारबा और ये बनाई दी जितना भी राती हो प्रॉब्लम होले से ठीक है। मोर उरकम तखन तक नहीं हो, भविष्य में भगवान का आशीर्वाद से नहीं हुक का। और इसके मैं कष्ट नहीं दें थोड़ा, और इसके थोड़ा मैं दुकान दिखाई देता अपने सबके। सो एखन मोबाइल डालो, मोबिल डालो थे। दुकान दिखाई देती। এই যে আরেকটা মিস্ত্রি है, ये एक ऑलरेडी बाइक बना थे। सो এটা দোকান और बांस के दुकान शुरुआत जस्ट जर्नी लगे सोकर खूब सुंदर से अच्छा से कोइरन और मोके भी ভাল लागत है। मैं भी একটা খোলে পারতো তো ভালো रहे এরকম लागत रहे, बट ওই যা রো এটাই দোকান তো মোरो দোকান লাগে। यो पनि केटा एउटा हाम्रो मिस्त्री हो। राख्छ राख्छ।